घर के लोग बीमार बावे। हम एगो घर में कमाए वाला बानी, चल तनी देख तनी कोनो नौकरी उकरी मिलता कि ना। रे रोज कहाँ जाता रे? बात सही बात पे कहाँ जाता हूँ? वो हमारा लागत अटे नु कि नौकरी खातिर जाता टे साला। अरे उ सही कहता री, जान तारी कॉपी कलम ले लेबा कानी कुछ के फॉर्म हवे उ ना, उ नौकरी खातिर जाता टे जाना रसन। हां सही कहता री, नौकरी खातिर जाता वे रे। हां बस सुनो सा ना, ओकरा जाना रसन नौकरी खातिर जाता टे साला, ओकर नौकरी हो जाई। अरे साला हमनी के ओकरा सामने का हो हम का ओकरा आगे हमके सलाम करल जाई, गोड़ पर ओकरा गिरल जाई, कहल जाई ओकरा आगे ना हमनी के हेड के जगह हो जाई, हेड के का बस सुनो लो कुछ करल लो, ओकरा आगे नहीं बढ़े नहीं पड़े दे। चलो सुनो, ओकरा आगे नहीं बढ़े दे। काल देखो ना लोग कहां जाता। हां काल नौकरी खातिर गनी नौकरियो ना भई, देखा तनी हम काल सर बुलैले बारे का हो। देख देखा तनी काल तो नौकरी ना भइए, आज सर बुलैले बारे का होता है। नौकरी होता कि हाँ रे बुद्धि आजो जाता रे। कहां रे का बोल आज सर तो बुलैले नौकरी तो हो गई, अब सब हो जाएगी। रे हो दे चल सर पकड़ के दिया का भैया का कहाँ गए ले रे? अरे भैया 3 साल नौकरी खातिर दौड़त रहनी, अब देखी त नौकरी दे हमार कहां रे। सोई का रे नौकरी हो गई, देखो जाओ देखिए नौकरी हो गई। अरे साला ते हमरा मोले बड़े अब ते गइल इस काम से, इस काम से थोड़ी ले हमरा के मार दे रे मार दे। अरे भैया छोड़ दे, छोड़ दे अब घर से के। अरे साला रे इतना मोर कोई रे चल नहीं फेंक का करे बस सब ले ला सोन मजा ना ले रे काड़ा ले ला चल साला पड़ो पे हट ले धर ले चल ये नहीं फेंक दे कि ना देखी। चल तनी काम तो खत्म हो, ये 3 गो ईटा पर लास्ट बिक के चल तनी मालिक से पैसा मांग। मालिक रात काम होल, पैसा दी। जो भाग काल आई है, रात हो गई। चली ठीक बा, काल आन तो पैसा ले जाए। ओई लेके लही बानी, ना गाड़ी बा ना साइकिल बा, पैदल ही चलतनी। चलो ठीक बा, पैदल ही चलतनी। पिया खनी खा के डाले तबे चनी डाले ला। एक्शन ना जोरम कोनो की हेगरा मार दे मार चला रे लागत है हो दिनों मोहन से हमनी के उ लागत है भूत बन गइल बा। भूत से हमरा डर लगला, हम जाता नहीं। भाग साला रे, भूत होला, भूत तो कुछ ना कहले सन। वो दिनवा हमनी के मोहन से ओकरा के हां उहे भूत बन गइल बा। का बतिया तेरे बोरे, भूत तो कुछ ना कहले सन। कहीं हाथ मत, भूत तो कुछ ना कहले सन। तू साले विश्वास नहीं काम कर, हमनी के 3 में से केहू के साले ना छोड़ी हूँ। बा साला कुछ कोनो ना करी रे, भूत तो कुछ होखबे ना करेला सन। चल सन जा सन अपना अपना काम में जा सन।
उठो सर अपना काम में जा खेल लेता नहीं रुक। हां ते खेल रे ते जो अपना काम में जो पाक साला सब चल गेल सन घर हम जातन घर सुते ठीक है लागत यार लेटिंग लागी साला तेरा लेटिंग लग जाता लेटिंग यही पर लेटिंग लागे घर में बड़ा तेज लगा खोल दे दो सही कहत रहल विकेश बा जाना का मरला रहनी सनु साला भूत बन गेल बा बाप रे डर लागत रहे बड़ी तेज जाता नहीं सुते मार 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 हेडशॉट मार रुक रुक मार रुक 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 ए साला रे रे क्या है कहलियो दिन ना मरी सन देखबा के हां भूत बन गेल बा रात के बहन चोद गौर होने रेटिंग करे छे हटले रहुए रे फिर सर हम कह दन ये भूत कुछ ना होखेला सन तनी का पकड़े बड़सन हमरा के भूत कुछ होखबे ना करले बात सन नहीं छे होतला चल अस्थिर बैठ भूत कुछ ना होखेला सन चल ठीक बा जो रे तोरा शाम के बर्थडे हटे नु हां पार्टी देख बा ठीक बा पार्टी दियाई ना जान जी बाबू दियाई बाबू लेकिन दियाई गलत काम बावे यार हमने गलत काम करता फिर कह देन के ते अस्थिर हसन भूत कुछ होखबे ना करले सन चल सन शाम के पार्टी दिए थे चलो सन चल छोड़ भूत तो वाला बात हटाओ तोरा बर्थडे बर्थडे हटे नु चल आज पार्टी दे चल त काल काम आए नु करी हां कल कमाए गए तो चल अब पार्टी दे पैसा तो होखबे करी कमाए गयो त काल पैसा ना देबे ठीक बा बाकी हम थैल 3 गो बोतल के दाम धैले बानी बोतल ले आइल बानी ठीक बा हां तो चल पार्टी दे चल दारू रुपा हां देख के चल बिना पीला मंडी में चल अरे साला करा चल ठीक है चल यार कहां नहीं हां बंटू बाबू हां बस खाली है ताबे चल जी के बोल चले जाइए बैठे चल निकाल दारू चल चल जाओ आज तो मजे भाई पका गिलास गिलास निकाल सिंदूरी मेरे गिलास तो हवा ही नहीं खे रे कजी गिलास अच्छा चल एक गिलास बका रे हाँ एक में ते पी ली है हमने घेना से आधा आधा करके पी लेते हैं चल ठीक बा बस आधा पी ले लहसुन एगो ते पी ले रे चले रे रे तू साला रे उस में भूत बाटे रे वो देखिए हमने केहू ना छोड़ी रे भागो साला भागो बाप रे बाप ए जेड़ ना छोड़ रे साला रे तू विजय मार ला रे साला हम ना छोड़ी भाग रे भाग जोड़ दे भाई हमने तो वैसे गलती कर बड़ा सोना हमें घर के बड़ी तकलीफ कर लो जोड़ दे भाई जोड़ दे
हमनी के अगर जो वीडियो अच्छा लागल होई तो लाइक शेयर कमेंट सब बताइए लोग। और ये कुछ वीडियो में भइल होई गलत सब तो कमेंट में जरूर बताइए। और वीडियो को फैला दो इतना जगह फैला वीडियो अगर गलत भइल के तो वीडियो कमेंट करके जरूर बताइए। अगर वीडियो गलती भइल के तो अपन छोट भाई समझ के माफ कर देम लोग। आ हमनी के वीडियो ज़्यादा हो सके तो शेयर करम लोग। बस इतना ही बात। अगर जो एगो रउआ लोग एगो लाइक कर देनी लोग एगो लाइक से हमनी के पता बा कितना हौसला बढ़ जाला। हमनी के जानता नहीं। चल लो ठीक बाटे।